डीजे सोनू राज लक्ष्मीपुर। मोबाइल नंबर 7061985875। काहे न कंट्रोल कइला कांड हमरा संगे अनमोल कइला केकरा संगे करी ए मन पे काहे न कंट्रोल कइला कांड हमरा संगे अनमोल कइला बोले चल खलासा बना के रहिले अरे बड़ा मजबूर तू दीवाना कइले गौरा कहीं का हमारे कराना में ते पगली लिखाइले हमरा से सुंदर थोड़ी मिली टूटले चपला पेन्ही मिले चली आइले अरे तोहरे नु कीड़ा काटत रहे आ तारा ना काटेला हमारे करम में तू बोका वाली खाया है आधी रात बोल काहे मिले को बुलाया है हाई हिल के सैंडल तोर का भइल रे आ धइले नुबा कि फेका गइल रे तबे पाँव हम आवत रहनी दिया बाबू ताके जान जाइत मम्मी हमके मारी दिल लोटा के हरी माई के प्रणाम करेंगे तब ठीक बा अभी आप सुन रहे हैं डीजे सोनू राज। दुआरा पर खेलत रहे पबजी छोटा का भाई हो आइल बानी मिले हम लुकाई हो तोर भाइयों कम नहीं खे तू दिलु दिलवा के लिए मोरा पाची तोहरा ला फूल लेके आईनी भर खाची अरे फूल सुंघला से काम चली सरमी के सब हाथ पार कइले कैसे कैसे ओइनी बाबा खार धइले करो सिंह खा आ हमारे करामा में ते बनरी लिखाइले चुप रह ऐसा मत बोलो आ टूटा ही चपला पेन्ही मिले चली आइले अरे हमारे करम में तू बोका वाली खाया है आधी रात बोल काहे मिले को बुलाया है चरे खातिर डीजे सोनू राज डीजे सोनू राज डीजे सोनू राज बाउर बानी मन तहरा दिल में बानी छपल बिल्कुल सही। चेहरा छोड़ी निहारे लचपल परी जैसा रूप तोहर लागत रहे हर दम भैलू छुर छुरी बोल कहे हमारा एकदम देखिए पक्का पड़ा तोर बाटे माइले अखिलेश के सारी तुला गला खाइले आ हमारे करामा में छुछुनरी लिखाइले चुप रहा अपने बड़ा छुछुला डीजे सोनू राज टूटा ही चपला पेन्ही मिले चली आइले का करते बोला ना अरे हमारे करम में तू पाड़ा वाली खाया है डीजे सोनू राज। मोबाइल नंबर 7061985875।